नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो फाइनली आज रिलीज हो चुकल बा पानी पानी सॉन्ग, और जौन रिलीज होके उ रिकॉर्ड बनौले बा उ आप लोगन के बतावे जा रहल बानी। जी हाँ, सबसे पहले तो आप लोगन के बता दी जौन इ गाना बा मात्र और सिर्फ 10 मिनट में 1 लाख व्यू प्राप्त कर लेले बा। जी हाँ, 1 लाख व्यू के मतलब आप लोग समझते बानी कि 1 लाख व्यू कितना ज़्यादा हो गए। जी हाँ, तो उ 10 मिनट में प्राप्त कर लेले बा। एकरा अलावा जौन आगे के हमार स्क्रीनशॉट लेले बानी हम 27 मिनट के लेले बानी, जो कि 2,20,000 पर बा। ओकरा बाद अगला जो रिकॉर्ड बा उ बा 32 मिनट पर स्क्रीनशॉट लेले बानी, जो कि करीब 2.5 लाख बा। ओकरा बाद अगला स्क्रीनशॉट जोन लेले बानी उ लेले बानी 47 मिनट के, जो कि 3.5 लाख व्यू बा। ओकरा अगला स्क्रीनशॉट बा जो कि बा 53 मिनट के, उ बा 4,20,000 के। ओकरा अगला स्क्रीनशॉट जोन फाइनल स्क्रीनशॉट लेले बानी जो कि 1 घंटा के बा, 1 घंटा पूरा भइला के, तो उ बा 9,70,000 के आसपास। जी हाँ, 73,000 की 74,000 हो गए रहे, तो मोबाइल में पूरा ना दिखावले 9.7 लाख दिखा रहल बा, जो कि आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। उहें बात करी लाइक के, तो गाना पर लाइक आ चुकल बा करीब 1,67,000। अगर बात करी कमेंट के, तो कमेंट आ चुकल बा 1,05,000। और खूब प्यार आशीर्वाद आप लोग दे रहल बानी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के, बादशाह के और अक्षरा सिंह जी के साथ रीनी चंद्रा के ई गाना के। तो लगभग 1 घंटा में बने वाला भोजपुरी के सारा रिकॉर्ड टूट चुकल बा। अब कोनो भी भोजपुरी के ऐसा रिकॉर्ड ना बा जो कि 1 घंटा में बनल होखे और उ ई गाना ना तोड़ पावल होखे। अगर आप लोगन के लागता कि कोनो रिकॉर्ड एकरा से बच गईल बा, तो कमेंट में बताई कि कौन ऐसा रिकॉर्ड बा जो कि 1 घंटा में ई गाना ना तोड़ले बा। बाकी हमारा हिसाब से तो सारा रिकॉर्ड ब्रेक हो चुकल बा। बाकी आप लोग बताई और ई खबर के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।